नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो धमाकेदार वीडियो गाना के शूटिंग कल पूरा भइल बा। जोना के शूटिंग वीडियो के एगो हल्का सा छोटा सा क्लिप आप लोग सामने स्क्रीन पर देख सकत हनी। बहुत ही कमाल के वीडियो शूटिंग कल गइल बा। कुछ पिक्स भी बा जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकत हनी। आप सबके बता दी बहुत जल्द ई गाना के रिलीज कल जाई। ई गाना के कृष्णा बेदर्दी जी लिखले बड़े, जहाँ तक अपडेट मिलल बा। बाकी ई गाना आप लोगन के बोलबम के सीजन के बाद यानी कि करीब हफ्ता दिन के बाद ही सुने की मिली। उससे पहले ई गाना रिलीज ना हुई। एक साथे साथे कि संघर्ष 2 के शूटिंग खातिर खेसारी लाल यादव जी आउट ऑफ इंडिया जा रहा बारे, यानी इंडिया से बाहर जा रहा बारे। तो बहुत जल्द उनकर इंटरनेशनल शूटिंग के जो फोटो वीडियो बा वो आप सबके देखे की मिली लाइव बैंकॉक से। जी हाँ, बैंकॉक से एकर शूटिंग स्टार्ट होके जा रहा बा। जो ना फिल्म के नाम बा संघर्ष 2। ये अपडेट रहे। अपडेट पसंद आए बता लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिले आप लोगन के अगले वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।